मन बाटे छठ करती जानत नइखी विधि। मन बाटे छठ करती जानत नइखी विधि। हे छठी मैया सैया मिलले हो दीदी। हे छठी मैया सैया मिलले हो दीदी। तका हे छठी मैया सैया हो गइले दीदी। काहे छठी मैया सैया हो गइले दीदी। अरे सब तैयारी कइनी दौरा सजा के बोलता बेआउर बाउर अपयन साके। हे छठी मैया ज्ञान दिन का सब तैयारी कइनी दौरा सजा के बोलता बेआउर बाउर अपयन साके। दूर दिहले बान्हल जाके सब राउर बेदी। दूर दिहले बान्हल जाके सब राउर बेदी। हे छठी मैया सैया मिलले हो दीदी। हे छठी मैया सैया मिलले हो दीदी। तका हे छठी मैया सैया हो गइले दीदी। काहे छठी मैया सैया हो गइले दीदी। सैया अभिनंदन के माटी माई हो फेरी। अद बदरूस जाले परबे के बेरी। हे माई हर साल के नाटक बा। सैया अभिनंदन के माटी माई हो फेरी।